ऐसन रुआ गावत तनी ऐसन गाय तब राउल मार्केट में भइल रहे कथा प्रसंग गा देबो आध्यात्मिक गीत गा देबो नाम हो जाए जीवन में नाम ना हो यही पर एगो गीत हम गाइली यही पर वो गीत नहीं गइबो ना मार्केट में आइबो बाउर के मार्केट भइल बा अच्छा यहां जे आइल बा के ऐसन आदमी बा जे अरविंद सिंह अभियंता के नहीं के जानत सबे जानत नहीं तो इहो लोग सब जानत हो कि कैसन गीत गावेले मुंह में जब माइक ले ली हैं आ जब ले निकली है ना बाउरे बोले के बा अच्छा ब्यास के भेसली लेके घूमे के हो पहिल का जुग रही तो भेसली लेके जगह घूमत नहीं केहू भेसली देख ली लेकिन देखिए आज लोग कहता कि ना भाई गावे खातिर ब्याह जी आई सुखल बता रामा चाचा कि सब